का बात हे यार मितान, मोला ते बताए नहीं। अउ पूरा कपड़ा लत्ता ल झोला म जोर ले हस, अउ पूरा सामान ल घलो ते हा ये दे मेटाडोर में लोड कर डालेस। मोला बताए में तोला कोनो प्रकार के भुरभुसी रहिस का? ते बताए नहीं हस। ये डलाए के रहिस हे। बहुत मार्मिक रहिस सर। मार्मिक रहिस हे, हाँ। अउ एक्चुअल में मोला ना डूबना रहिस हे एमे। जी, जी, जी। हालांकि मैं अभी कॉमनली सामान्य टाइप के बोले हूँ, तो मैं ना रट रट बोला हूँ तो मजा नहीं आत रहिस हे। तो 3 घंटा बाद ओमे मैं डूबे हूँ। अब वो डलाक ला बोले तो ओमे फिर मया दुलार आप मन के सबके मिलिस। अउ एक डलाक अउ खतरनाक रहिस, ओमे मोर बाई संग होथे, टूरा ल किथों, "का करबे बे पढ़ के? साले हम 12वीं पढ़ेन, तहू 12वीं पढ़ लेना, बहुत हे।" ओकर दाई चमकाथे, रोज के पियत हस 100-200 के। अरे ते 10 साल भी ये पैसा ल बचाबे, रोज के 100-150 रुपया ला, तो लइका ला कॉलेज में, अच्छा से अच्छा कॉलेज में पढ़ा लिखा के बने से बने नौकरी ल करवा सकथस। वो मोर ब्रेन में घुसथे अउ बिल्कुल ओकरे वो अनुसार फिर वो होथे। वही दिन मोर शराब छूटथे अउ लइका बर पैसा ह जमा होथे अउ लइका बहुत अच्छा पढ़ाई लिखाई। ये सामाजिक संदेश के साथ जी, जी, ये डायलॉग है सर, बहुत बिल्कुल। अच्छा है। अभी आप मन जे मैं संवाद करत हों, ये सीजी नरेश के चैनल हरे, एला आप मन हा लाइक करो अउ सब्सक्राइब घलो करो। आप मन ला छत्तीसगढ़ के जो समाचार मिलथे, ये भाई सीजी के माध्यम से मिलत हे अउ बहुत अच्छा चैनल है। अउ आप मन बिल्कुल एक बार पुनः कहत हों कि आप लाइक करो अउ सब्सक्राइब करो अउ हो सके तो एला अउ जतका बगरा सकथो तो बगराओ। जय जोहार संगवारी हो।